नमस्ते प्रणाम। और हम आ रहल बानी 2 तारीखे निर्दलीय चुनाव। हमार भाई लड़ता रही, एगो बहुत अच्छा इंसान, कम से कम एगो अच्छा आदमी खातिर वह सबके सहयोग बहुत जरूरी बा। नमस्ते प्रणाम। और हम आ रहल बानी 2 तारीखे अपने भाई जीवन यादव जी के नॉमिनेशन में। और सिवान निर्दलीय चुनाव, हमार भाई लड़ता रही, एगो बहुत अच्छा इंसान, लोगन के दिल में रहे वाला। और हमार शुभकामना बा भाई के साथ हम आ रहल बनी। रेवो लोग आई, कम से कम एगो अच्छा आदमी खातिर वह सबके सहयोग बहुत जरूरी बा। तो जे भी जनता बा, सिवान के जनता जे भी बा, सबके दिल से प्रणाम कि हम 2 तारीख आवत तनी। तो रेवो लोग आई और जीवन भाई के एकदम साथ देवे के बा हमनी के, ताकि एगो बेहतर नेता और एगो बेहतर इंसान हमनी के बीच में हमनी के चुनी जा। लव यू। तो 2 तारीख के 2 मई के रेवो सबके बीच में हम आ रहल बनी सिवान में जीवन भाई के नॉमिनेशन में। लव यू ऑल, थैंक यू।